السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. सूरत आहे ज़ारियात. ज़ारियात हवाऊं आहिनि. हीअ 51 नंबर सूरत आहे. ऐं वरी सूरत आहे मुरसलात. हिन खां पोइ 77 नंबर आयत हवाउनि जे मुतलिक़. हवाऊं कहिड़े क़िस्म जूं अलाह ताला मोकिले थो. हवाऊं अलाह ताला जो लश्कर आहिनि. पाणी हवा लश्कर आहे पंहिंजो. हवाउनि खां कहिड़ा कहिड़ा कम वठे थो. सूरत ज़ारियात. हाणे हिन में 60 आयतूं आहिनि. मके में लथी आहे सॼी सूरत. ऐं हिन ते कसम पहिरीं आहिनि, पोइ जवाबु कसम थींदो. अहिड़े नमूने सां सौफ़ात मलाइकनि जी ॻाल्हि आहे ऐं नाज़ियात मलाइकनि जी ॻाल्हि आहे. 37 नंबर सूरत सौफ़ात ऐं वरी 79 नंबर उहो मलाइकनि जी ॻाल्हि. हीअ हवाउनि जी ॻाल्हि आहे. أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم والذاريات ذروا. قسم आहे छटण वारनि जो जेके हवा खे उॾाइनि. ज़रवा फलहामिलात विखरा. पोइ उहे जेके खणी हलण वारियूं, ॿार खे खणी हलण वारियूं. फलहामिलात हवाऊं. फलजारियात युसरा. पोइ हलण वारियूं जेको आसानी सां हलनि. फलमुक़सिमात अमरा. पोइ जेके विराहण वारियूं जो हुकुम खे विराहिनि, जेको अलाह ताला जो हुकुम हुननि खे हुजे उहो कनि. यानी जंहिंखे तबाह कनि, जंहिंखे बर्बादु कनि, जंहिंखे चङो कनि, जंहिंखे हवाऊं. हवा लॻे सुठी त सुठो फ़सुलु थियनि. हवा लॻे ख़राबु त फ़सुलु तबाह थी वञनि, मुल्क बर्बादु थी वञनि. टॉर्नेडो अचे, तूफ़ान अचे, झक अचे, वाव अचे, समूम अचे, नसीम अचे. मुख़्तलिफ़ क़िस्मूं आहिनि. हाणे इहे थिया सभई क़िस्म. ज़ारियात ज़रवन फलहामिलात विक़रन फलजारियात युसरा. सवलाई नमूने सां जारी जेके हलनि सवलियूं. फलमुक़सिमात अमरन. पोइ विराहनि पंहिंजा अमर. इन्नमा तुअदून लसादिक़. बेशक तव्हां सां जेको वाइदो कयो वियो आहे उहो सचो आहे, ज़रूरु सचो आहे. हाणे 5 नंबर आयत जेका आहे सा जवाबु क़स्म आहिनि. उहे क़स्म आहिनि. हीअ उन्हनि जो क़स्म आहे. यानी छाजे लाइ अलाह ताला, छाजे लाइ अटेंशन, कहिड़ी शइ ॾांहुं अटेंशन पियो छिकाए, तव्हांजो तवजो पियो छिकाए. तवजो छिकाए पियो त जेको वाइदो कयो वियो आहे तव्हां सां उहो सचो आहे ऐं ज़रूरु थींदो. कहिड़ो वाइदो कयो वियो आहे त वक़िअतल वाक़िअत इज़ा वक़िअतल वाक़िअत. क़यामत थींदी, बास बादल मौत थींदो, उथंदो, हिसाब किताब थींदो. जन्नत जहन्नम आहे ऐं वार्ड पनिशमेंट आहे. हिन में भुल मतां कयो. इन्नमा तुअदून लसादिक़. ल माना ज़रूरु. छा चइबो हिनखे ताक़ीदी लाम. इन्नमा तुअदून लसादिक़ुन व इन दीन लवाक़िउन. दीन वाक़िआ आहे. दीन माना हिसाब जेको थींदो. यौमुद्दीन मालिक यौमुद्दीन सूरत फातिहा में यौमुद्दीन अरे तलदी यो कज़ब बिद्दीन. दीन हिते माना दीन हिकिड़ो दीन माना मज़हब जो नमूनो जेको तरीक़ो जंहिं ते असीं हलूं था. पर हीअ दीन माना हिसाब किताब जेको आहे जेको थींदो क़यामत जे ॾींहुं उहो. वइन दीन लवाक़िउ. हाणे इहे थिया 2 जवाब क़िस्म. 2 5 आयत ऐं 6 आयत. والذاريات ذروا فالحاملات وقرا فالجاريات يسرا فالمقسمات أمرا إنما توعدون لصادق وإن الدين لواقع. 2 शयूं. बेशक तव्हां सां जेको वाइदो कयो आहे उहो सचो आहे ऐं वाइदो कहिड़ो हुनजी वधीक तशरीह आहे. इन दीन लवाक़िउ. हिसाब किताब थींदो.
हिसाब किताब थियण खां अॻु में ज़रूरु उथबो बि, मरबो, मरण खां पोइ उथबो वरी हशर गॾु थिबो, पोइ हिसाब किताब थींदो। ते सभु ॻाल्हियूं हिक ॿिए जे पोयां थींदियूं, हिक ॿिए जा भरिसां थींदियूं, हिक ॿिए सां वास्तो तालुक़ वारियूं आहिनि। वसमा वरी वीर कसम आहे, वसमा ज़ातिल हुबुक ऐं आसमान जो कसम आहे जंहिं मूजिबि वाठूं आहिनि जंहिंमें लहरुनि वांगुरु, मतिलबु जीअं लहरियूं हुजनि अहिड़े नमूने सां। वसमा ज़ातिल हुबुक वाठूं आहिनि आसमान मंझि बि, जीअं तव्हां हींअर हवाई जहाज़ हलनि था फलाणी लेटीट्यूड ते, फलाणे हुन ते तव्हां हीअ हलंदो, हू फलाणो हिन ते हलंदो। न त हिते जेके आहिनि से घणा एक्सीडेंट थी वञनि हलिया, पर माण्हू खे हुकुम थो कजे टावर वठां फलाणे ते तूं हलिजांइ, फलाणे ते तूं हलिजांइ, तंहिं करे हुबुक ऐं आसमान में बि इहे वाठूं आहिनि ठहियलूं, वाठूं 20 थियूं, कोह ॼणा केही विया। वसमा ज़ातिल हुबुक वाठुनि वारे आसमान ते, जिते सितारा हलनि था पंहिंजे पंहिंजे गर्दिश ते, पंहिंजे पंहिंजे ऑर्बिट ते, पंहिंजे पंहिंजे नमूने ते, जेके हिक ॿिए सां लॻनि कोन था, चंड सितारा हज़ारें लखें मिलो करोड़ें। इन्नकुम लफ़ी क़ौलिन मुख़्तलिफ़िन, तव्हां कौल में मुख़्तलिफ़ आहियो, यानी जेको अलाह ताला तव्हांखे इहो हुकुम कयो यतसाअलून अनिल नबइल अज़ीम, या वॾी ख़बर में इख़्तिलाफ़ आहे तव्हांजो, त क़यामत थींदी अलाए कोन थींदी, थींदी त कॾहिं थींदी, कीअं थींदी, अय्यान मुरसा कॾहिं थींदी। त इन्नकुम लफ़ी क़ौलिन मुख़्तलिफ़िन, हीउ क़ुर जेको आहे सचो आहे या कूड़ो आहे, पाण ठाहियो अथसि की अलाह मोकिलियो आहे, हिन में तव्हां इख़्तिलाफ़ था करियो। काफ़र ऐं मोमिन, काफ़र जेके आहिनि से नथा मञनि, मोमिन जेके आहिनि से मञनि था। मुख़्तलिफ़ इन्नकुम तव्हीं जेके आहियो, माना सभई कुरैश पंहिंजो मके वारा उन वक़्तु जेके मोमिन बि हुआ, जेके मुस्लमान बि हुआ, जेके काफ़र बि हुआ, अबू लहब बि हुआ, त वलीद बिन मुग़ीरा बि हुआ, त अबू जहल बि हुआ, त बिलाल बि हुआ, त अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु ताला अन्हु, उमर बिन ख़िताब बि हुयो, त उस्मान ग़नी बि हुयो, त हज़रत अली रज़ियल्लाहु ताला अन्हु बि हुयो, त सभई औरतूं बि हुयूं, हज़रत ख़दीजा रज़ियल्लाहु ताला अन्हा, हज़रत आयशा रज़ियल्लाहु, हज़रत फातिमा रज़ियल्लाहु ताला अन्हा, सभई उम्म सलमा हुयूं, सभई हुयूं। इन्नकुम लफ़ी क़ौलिन मुख़्तलिफ़िन युफ़कु अन्हु मन उफ़िक, युफ़क ठाहिण, कूड़ ठाहिण, युफ़क बि कूड़ो ठाहिणो हो, जेको ठाहींदो हक़ खां फिरियो वेंदो, उहो जंहिंखे फेरियो वियो, जेको फेरियो सो फेरियो, जेको फेरियो जंहिंखे अलाह ताला फेराए, यानी लोह कलम में हुनजे लाइ लिखिजी वियो त हीउ फिरंदड़ आहे। सूरत तग़ाबुन में अलाह ताला फरमायो त असां तव्हांखे पैदा कयो आहे पंहिंजो मोमिन ऐं काफ़र करे, तंहिं करे इहो लोह कलम में लिखिजी वियो हलियो, तव्हां कहिड़ा काफ़र थींदव, कहिड़ा मोमिन थींदव। युफ़क अन्हु मन उफ़िक, जंहिंजे लाइ ठाहियो वियो त इहो फेरायल आहे दीन खां, दीन ते न ईंदो सो न ईंदो, अबू जहल न ईंदो, अबू लहब न ईंदो, वलीद बिन मुग़ीरा न ईंदो, दीन ते न ईंदासीं, न ईंदा। युफ़कु अन्हु मन उफ़िक, उफ़िक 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 क़ुतिलल ख़र्रासून, क़ुतिल बर्बाद थियनि, तबाह थियनि, मौत पवेनि, मरनि, पंहिंजो ख़र्रासून जेके ॻाल्हियूं ठाहिण वारा, ख़र्रास उबतियूं सुबतियूं, वेठा ॻाल्हियूं घड़ींदा, वेठा ॻाल्हियूं ठाहींदा, क़ुर ते, हदीस ते, अलाह ते, नबी ते, क़ुतिल ख़र्रासून, ख़र्रास ख़र्रास उहे आहिनि जेके ॻाल्हियूं वेठा ठाहिनि, ख़रस क़ुतिलल ख़र्रासून الذين هم في غمرة साहून, उहे जेके गफ़लत में, गमरत माना बेहोशी, मदहोशी, जेका सकराती गमरत थींदी, जेका सकराती सकर, सकरात बि सकर जी हालत आहे, यानी माण्हू होश हवास खां निकिरी वेंदो हलियो। फ़ी गमरतिन साहून, वेसला आहिनि, सहव में आहिनि, भुलियल आहिनि। الذين هم في غفرة साहून,
यसअलून अय्यान यौमुद्दीन, वरी पुछनि था बार बार पुछनि था रसूल पाक खां त कॾहिं थींदो अय्यान, कॾहिं थींदो यौमुद्दीन, इहो जेको ॾींहुं क़यामत जो चओ था, हिसाब किताब जो ॾींहुं चओ था, उहो कॾहिं थींदो, यानी टोक इस्तिहज़ा जे लिहाज़ खां पुछनि था, मस्ख़री जे लिहाज़ खां पुछनि था। यसअलून अय्यान यौमुद्दीन, अलाह ताला हुनजो जवाबु ॾिए थो, यौम हुम अलन्नार युफ्तनून, उहो तॾहिं थींदो जंहिं ॾींहुं ताईं साड़िया वेंदो बाहि जी सेख में उछलिबो तव्हांखे, तंहिं ॾींहुं इहो थींदो। अय्यान कॾहिं था पुछो, अलाह खे ख़बर आहे त कॾहिं थींदो, बार बार पुछो था, तव्हांखे नबी मोकिलिया आहिनि, नबी रसूल पाक साहब मोकिलियो आहे, क़ुर मोकिलियो आहे, मञो नथा, ठीकु आहे, असांजे लाइ ख़ैरु आहे, इहो तॾहिं थींदो जंहिं ॾींहुं तव्हांखे साड़ियो वेंदो, यौम हुम अलन्नार युफ्तनून, फितने में पवंदा, साड़िया वेंदा, इम्तिहान वरितो, परखिया वेंदा, जॾहिं बाहि में परखजणु तमामु ख़तरनाक ॻाल्हि आहे। अलाह ताला परख खां बचाए, इन इम्तिहान खां बचाए, इन फितने खां बचाए। यौम हुम अलन्नार युफ्तनून, ऐं हुन वक़्तु चयो वेंदो छा, ज़ूक़ू फितनतकुम, तव्हां पंहिंजे फितने जो मज़ो चखो, तव्हांजे न मञण जो जेको फितनो हुयो, जेको तव्हां इम्तिहान में जंहिंमें पियो, जंहिंमें परख में पइजी वियो, उनजो हाणे मज़ो चखो, नथे मञो भला ठीकु आहे। हाज़ल्लज़ी कुंतुम बिही तस्ताजिलून, ही आहे उहो अज़ाब, उहो जहन्नम जंहिंजी तकड़ कयो थिए त कॾहिं थो अचे, अचे भला अचे, असां ते किरे, असां ते अज़ाब किरे, अचेव थो, जंहिंजी तकड़ तव्हां कई थिए, तस्ताजिलून, जंहिंजी अजलत कयो थिए। हाणे 14 आयतूं थी वियूं, हाणे 15 आयत खां मुत्तक़ीन परहेज़गारनि जी ॻाल्हि आहे। मिनल मुत्तक़ीन फी जन्नातिन व उयून, हाणे सभई ॻाल्हियूं जेके सूरत आहे ज़ारियात, हिन खां अॻु में सूरत काफ़, सूरत नज्म, सूरत तूर, सूरत क़मर, सूरत रहमान, मुत्तक़ीन परहेज़गारनि जी ॻाल्हि, तक़वा वारनि जी ॻाल्हि। इन्नल मुत्तक़ीन फी जन्नातिन व उयून, बेशक उहे जन्नतुनि में हूंदा, बाग़नि में हूंदा ऐं चश्मनि में हूंदा। उयून ऐन माना अखि, ऐन माना चश्मो, चश्मो माना अखि, ऐं चश्मो माना अखि, ऐं चश्मो माना पाणी जंहिं मां निकिरी अचे, अखि मां बि पाणी निकिरंदो आहे, ऐं पंहिंजे ज़मीन मथां पाणी जेको निकिरंदो आहे उहो बि चश्मो आहे, उहो बि अखि आहे हिकिड़े लिहाज़ खां, जंहिंमां पाणी निकिरे थो, पर उहो ॼण पाणी जो चश्मो यानी नहरो। इन्नल मुत्तक़ीन फी जन्नातिन व उयूनिन आख़िज़ीन मा आताहुम रब्बुहुम, आख़िज़ीन वठण वारा, अख़ज़ ख़ुज़ माना वक़्तु पकड़, यानी जल्दी तो तव्हां का शइ कंहिंखे ॾियो, चओ इहो वठि, त पोइ वठ जी माना बि सभई आहिनि, वठि पवई, मुसीबत पवई, भई आख़िज़ीन हिन माना पॉज़िटिव आहे, माना त वठनि था, हिक ॿिए खां जलींदा, हिक ॿिए खे ॾींदा, आछींदा, न हीउ वठि, यानी ही पी शरबत पी। आख़िज़ीन मा आताहुम रब्बुहुम, जेको रब उन्हनि खे ॾींदो, अता कंदो, आता हीअ लफ़्ज़ ऐं ता सां आहे, ऐं ऐन ऐं त्वा सां, हिन जो ॼण हिकिड़ो ॿियो फॉर्म आहे, उहो बि अता उहो बि ॾियणु आहे, हीअ बि ॾियणु आहे। आख़िज़ीन मा आताहुम रब्बुहुम, जेको हुननि खे संदन रब ॾींदो उहो वठंदा। इन्नहुम कानू क़ब्ल ज़ालिक मुहसिनीन, इहे माण्हू जेके हुआ, जेके हींअर जन्नत में आहिनि, हिन खां अॻु में सुठा कम करण वारा, क़ब्ल ज़ालिक हिन वक़्त खां अॻु में मुहसिनीन हुआ, सुठा कम करण वारा हुआ। ॿी कंहिं सूरत में पढ़ियोसीं जो इन्नहुम कानू क़ब्ल ज़ालिक मुशफ़िक़ीन हुआ, शफ़क़ अलाह खां डिॼंदा हुआ, हाणे हिते आहे मुहसिनीन।
इन्नहुम कानू क़ब्ल ज़ालिक मुहसिनीन, चङाई कंदा हुआ धरती ते, यानी कंहिं सां बुराई न कंदा हुआ, सुठा कम कंदा हुआ, यानी चङाई करण जो, नमाज़ पढ़णु, ज़कात ॾियणु, हज करणु, रोज़ो करणु, इहे बि चङायूं आहिनि। पर उहो को ॿियो फहम जंहिंसां पसंदि पिरींदो रोज़ा ऐं निमाज़ूं इहे पिणु चङो कमु, पर उहो को ॿियो फहम यानी इंसान ज़ात खे जंहिंमहिल माण्हू खे फ़ाइदो पहुचे उहो कमु करणु, कंहिंखे आई वेल कमु अचणु, ॾुखियाई वक़्तु कमु अचणु, ओड़े पाड़े जो ख़्यालु रखणु, उन्हनि खे खाधे पीते जो वग़ैरह जो सभिनी जो ॻाल्हियुनि जो, उहो मोहसिनीन। हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम खे अलाह ताला मोहसिनीन मथां चयो आहे। कानो क़लीलम मिनल लैली मा यहजऊन, इहे अहिड़ा हुआ जेके ॼण राति जो जाॻंदा हुआ, निमाज़ तहजुद वग़ैरह पढ़ंदा हुआ, त राति जो घटि सुम्हंदा हुआ, निंड कंदा हुआ। यहजऊन पंहिंजे निंड में आराम में पवणु, सुम्हणु, सुम्ही रहण जी माना में। कानो उहे जेके हूंदा, कान माना कुन उन मज़ा आहे, यानी बी वर्ब ऑफ टू बी आहे। कानो क़लीलम मिनल लैल, राति जो थोरो, मा यहजऊन, सुम्हंदा हुआ, निंड कंदा हुआ। वबिल असहारि हुम यस्तग़फिरून, ऐं असर जो वेल उथी ऐं इस्तिग़फ़ार कंदा हुआ, बख़्शिश घुरंदा हुआ अलाह ताला खां। हीअ तमामु अॼु सुहिणी आयत आहे। वबिल असहारि हुम यस्तग़फिरून वफ़ी अमवालिहिम हक़्क़ुल लिस्साइल वल महरूम, ऐं पंहिंजे माल में, वफ़ी अमवालिहिम पंहिंजनि मालनि मंझि, हक़्क़ुल लिस्साइल वल महरूम, हक़ सम्झंदा हुआ साइल जो, घुरंदड़ जो जेको घुरे, ऐं महरूम जो जेको डिप्राइव्ड हुजे, जंहिंखे पैसो ॾोकणु हुजे, मिसकीन हुजे, यतीम हुजे, उनखे महरूम हुजे। हाणे हक़ कंहिंजो आहे, साइल जो आहे। साइल भले घोड़े ते चढ़ियलु हुजे, सवार हुजे, भले कार में हुजे, वेठो हुजे अॼुकल्ह ज़माने में, पर जेकॾहिं तव्हां खां घुरे थो त थी सघे थो हुनखे ज़रूरत हुजे उन वक़्तु वाक़ई, इन करे उनजो हक़ु आहे तव्हां ते, हक़ लिस्साइल। पर जेको ग़रीब आहे, फ़क़ीर आहे, उहो बि उनजो बि हक़ु आहे। पर हाणे असां वटि घणा ठग थी विया आहिनि, जेके सॼो ॾींहुं था पिननि, ऐं उहे लखापति थी विया आहिनि, अलाए करोड़पति असां खां वधीक। पर हाणे जेकॾहिं तव्हांखे दिलि चवे त खणी ॾियो, पर उनखे झिणकियो न। जेको घुरे थो सो पंहिंजे पाण खे, पंहिंजे नफ़्स खे मारे ऐं घुरे थो, पोइ हाणे हू जेकी करे सो पाण ॼाणे, हुनजो अलाह ताला ॼाणे, पर हुनजो हक़ु आहे तव्हां ते। पोइ जेकॾहिं हुनखे ॾेई सघो ऐं दिलि चवेव त ॾियो, ऐं जेकॾहिं न ॾियो त पोइ हुनखे झिणकियो न, हुनखे सख़्तु न चओ। पर हुकूमत खे खपे थी, जेके वेठा आहिनि सॼे शहरनि में, पाकिस्तान जे हर गली में आणे रखनि था, इहो हिकिड़ी माफ़िया आहे, हिननि खे पकिड़े ऐं पंहिंजो इन्हनि खे चङे रस्ते ते हलाइण जी कोशिशि कजे। इहो जेको हुकूमत जो कमु आहे, असांजो तव्हांजो कमु न आहे। या माफ़िया खां ख़बर आहे, या 1950s खां वठी इहो तमाशो हिननि शुरू कयो आहे, उन ते माण्हुनि लिखियो आहे घणो ई, ऐं पंहिंजो सॼी दुनिया खे ख़बर आहे। पर हाणे असांजे हथ में न आहे त असीं इहो कुझु करे सघूं, हुकूमत खे करणु खपे ईअं। पर बहरहाल जेके साइल आहिनि ऐं जेके महरूम आहिनि, उनजो तव्हांजे माल मिल्कियत में जेको रोज़ी तव्हांखे अलाह ताला ॾिनी आहे, उन में तव्हां ते हक़ु आहे त उनखे ॾियो। वफ़ी अमवालिहिम हक़्क़ुल लिस्साइल वल महरूम वफ़िल अर्दि आयातुल लिल मूक़िनीन। हाणे अलाह ताला हितां वरी चए थो त आयतूं आहिनि धरती में, आसमान में, ज़मीन में, जिते किथे तव्हांजे लाइ निशानियूं आहिनि। हाणे हिकिड़ियूं हिस्टोरिकल निशानियूं, जेके क़ौमूं हलाक कयूं वयूं, उन्हनि जूं निशानियूं आहिनि। ॿिया जेके ॾिसो था पंहिंजे काइनात में जेके ॻाल्हियूं, रंग रूप, मौसमनि जो बदिलजणु, उथणु विहणु, फ्रूटनि जो थियणु, ऐं सॼी मतिलबु इहो बि अलाह ताला जो आसमान में, ज़मीन में, इहे आयतूं आहिनि, निशानियूं आहिनि। हिन मज़ा नसीहत पंज हाणे हिते उन्हनि जी ॻाल्हि करे थो अलाह ताला। वफ़िल अर्दि आयातुल लिल मूक़िनीन, जेके सर्टिट्यूड रखनि था, जेके यकीन रखनि था। मूक़िनीन माना जिन खे यकीन आहे, जिन खे पक आहे अलाह ताला जे ॻाल्हि जी, वेसा आहे, जिन खे भरोसो आहे अलाह ताला ते,
उहे उन्हनि जे लाइ आयतूं आहिनि ज़मीन में वफ़ी अनफुसिकुम ऐं पंहिंजे नफ़्सनि में यानी पंहिंजो नफ़्स कहिड़ो आहे जेको हिकिड़ो फिज़िकल बॉडी आहे जेका उन में ॾिसो त घणा तव्हांजा सिस्टम अलाह ताला रखिया आहिनि डाइजेस्टिव सिस्टम आहे तव्हांजो रत जो सिस्टम आहे नर्वस सिस्टम आहे फलाणो सिस्टम आहे पंहिंजो तव्हांजी किडनी आहे तव्हांजो छा सभई उज़वा कीअं कनि था दिलि आहे कहिड़े नमूने सां कमु करे थी उन में ॾिसो तव्हांजे लाइ वॾी ॻाल्हि वफ़ी अनफुसिकुम तव्हांजे नफ़्सनि में पर तव्हांजो नफ़्स माना साइकोलॉजिकल यानी कंडीशन्स तव्हांजूं जेके आहिनि उन मंझि ऐं जेके तव्हांजूं रूहानी कंडीशन्स आहिनि उन मंझि तव्हांजे लाइ निशानियूं आहिनि उन ते सोच वीचार करण जी ज़रूरत आहे तव्हांखे वफ़ी अनफुसिकुम वफ़िल अर्दि आयातुन लिल मुक़िनीन वफ़ी अनफुसिकुम अफला तुबसिरून छा पोइ अमीन ॾिसो नथा छा यानी इन ते इनसाइट तव्हांखे न आहे इन ते तव्हांखे सोच वीचार करियो नथा इन ते अफला तुबसिरून इन ते बसीरत नथा रखो इन ते सोच वीचार नथा करियो अफला यतदब्बरून अल क़ुरान क़ुरान जी ॻाल्हियुनि ते तदब्बुर नथा करियो अफला यतफक्करून फ़िक्र त सोच वीचार नथा करियो या अफला तुबसिरून वफ़ी अस्समाइ रिज़्क़ुकुम वमा तुअदून ऐं रिज़्क़ तव्हांजो त आसमान में अलाह ताला लिखी छॾियो आहे बसि उतां ई आसमान मां अचे थो यानी इन में सभिनी मानाउनि में इहा लफ़्ज़ आहे माना आसमान मां जॾहिं मींहुं पए थो हिकिड़ो नाज़िल थिए थो बरक़त वारो मींहुं तॾहिं उहो सभई सिला उभरनि था ऐं उन मथां अनाज थिए थो उन में तव्हांजो रिज़्क़ आहे ॿी माना इहा आहे त आसमान में अलाह ताला लिखी छॾियो आहे त तव्हांखे रिज़्क़ कहिड़ो मिलंदो यानी मतिलबु छा केतिरो खाईंदो केतिरो पीअंदो केतिरे खाइण खां पोइ ताईं मरंदो यानी उहो तव्हांजो लिखियलु आहे रिज़्क़ उहो खाई तंहिंखां पोइ तव्हां मरंदो उन खां अॻु में न मरंदो हाणे इहे ॻाल्हियूं जॾहिं साईं पीर साईं रोज़े धणी जॾहिं इहो सूरत हीअ आयत पढ़ी पंहिंजे सूरत ज़ारियात जी इहा आयत आहे 22 जॾहिं हिन खे सम्झ में उहा ॻाल्हि आई पंहिंजे साईं मोहम्मद राशिद शाह सैयद खे रोज़े धणी खे वफ़ी अस्समाइ रिज़्क़ुकुम वमा तुअदून त उन खां अॻु में पाण हर खाईंदा हुआ पंहिंजो महिनत कंदा हुआ मतिलबु पंहिंजे रिज़्क़ जे लाइ तलाश में त माण्हू रिज़्क़ में हिकिड़ा माण्हू मसरूफ़ आहिनि पर रिज़्क़ में ॿियो वरी अलाह ताला जो दीन आहे माण्हू उन जी ॻाल्हि में मसरूफ़ थिए त पोइ पीर साईं रोज़े धणी खे सम्झ में आई ॻाल्हि त मुंहिंजो रिज़्क़ त अलाह ताला जे हथ में आहे ऐं आऊं जेको अलाह ताला जी नेमत अलाह ताला जी क़ुरान जेको आहे अलाह ताला जो दीन जेको आहे उनखे आऊं पखेड़ियां उनखे आऊं उनजी ॻाल्हि करियां त इहा वधीक बहितर आहे मुंहिंजे लाइ ऐं हर करण वारा ॿिया बि घणेई आहिनि वरी पंहिंजो ॿिया कम धंधा धाड़ी करण वारा ॿिया बि घणा आहिनि ऐं जेको हिन कम सां लॻां त पोइ हीअ ॻाल्हि जॾहिं हीअ आयत पढ़ियईं सॻोरी वफ़ी अस्समाइ रिज़्क़ुकुम वमा तुअदून हाणे इहे मतिलबु पाण बि पढ़ियाऊं और ॿियनि बि माण्हुनि खे घणनि खे इन मथां फ़ाइदो थियो हूंदो वफ़ी अस्समाइ रिज़्क़ुकुम वमा तुअदून वफ़रब्बि अस्समाइ वल अर्दि इन्नहु लहक़्क़ुन मिस्ल मा अन्नकुम तंतिक़ून वफ़ी वल अर्दि इन्नहु लहक़्क़ुन ऐं ज़मीन जो क़स्म आहे छा इन्नहु लहक़्क़ुन इहा ॻाल्हि हक़ आहे जेका मतिलबु ॿुधाई पई वञे हींअर तव्हांखे इहा ॻाल्हि हक़ आहे मिस्ल मा अन्नकुम तंतिक़ून जीअं तव्हीं ॻाल्हायो पिया ऐं आऊं ॻाल्हायां पियो ऐं तव्हां ॿुधो पिया तीअं इहा सची ॻाल्हि आहे मतिलबु त पाण चवंदा आहियूं त चुंडी हणा ॾिसो ख़्वाब में आहियां की सुतल आहियां की जाॻां पियो त चुंडी हणी ॾिसो था चुंडी हणी ॾिसो ॻाल्हायो पिया ॿुधो पिया पंहिंजो आवाज़ु त पोइ ॿियनि जो आवाज़ु ॿुधो पिया अहिड़े नमूने सां हीअ सची ॻाल्हि आहे वल अर्दि इन्नहु लहक़्क़ुन मिस्ल मा अन्नकुम तंतिक़ून माने तव्हीं था ॻाल्हायो
हाणे 23 आयतूं थियूं हाणे हिते थी अचे हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम ऐं उनजे दैफ़ इब्राहिम जी ॻाल्हि थी अचे असां दैफ़ुर रहमान जॾहिं ताईं हज ऐं उमिरे ते वञूं था पोइ दैफ़ुर रहमान ऐं अलाह ताला जा महिमान आहियो ऐं हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम जा महिमान आया हिकिड़ी ख़ुशख़बरी खणी आया ऐं हिकिड़ी ख़तरनाक ख़बर खणी आया वन गुड न्यूज़ वन बैड न्यूज़ त पोइ हाणे चवंदा आहिनि अंग्रेज़ त हीअ बि उते गुड न्यूज़ कहिड़ी आहे त हज़रत इसहाक अलैहिस्सलाम जी विलादत जी ख़बर खणी आया त साल खां पोइ तव्हांखे पुटु ॼमंदो ऐं पंहिंजो हज़रत सारा अलैहिस्सलाम हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम खे ऐं पंहिंजो हज़रत हाजरा खे अॻु में ई ॼाओ हज़रत इस्माइल अलैहिस्सलाम 14 साल अॻु में त पोइ 14 साल जो थी वेंदो हुन खां पोइ 15 साल में हू ॼाणंदो हज़रत इसहाक अलैहिस्सलाम ऐं 14 साल जेको आहे सो ख़ितनो कंदा हज़रत इस्माइल अलैहिस्सलाम जॾहिं 14 सालनि जो थींदो त ख़ितने जो हुकुम ईंदो ऐं हिते इब्राहिम अलैहिस्सलाम बि ख़ितनो कंदो ऐं पंहिंजे सभिनी मेल जेके बि अथनि घर में पंहिंजे राज मंझि उन्हनि खे ख़ितनो कराईंदो ऐं उन खां पोइ जेको आहे सो हज़रत इसहाक अलैहिस्सलाम साल खां पोइ पैदा थींदो ऐं ॿी ख़तरनाक ख़बर ॼण इहा आहे त लूत अलैहिस्सलाम जी क़ौम जेका जिते वञी रहियो आहे बैठियो हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम जो सदोम ऐं गुमोर जा इलाइक़ा उन ते अलाह ताला अज़ाब थो मोकिले उन्हनि जे सेक्शुअल परवर्शन जे करे बुछलाई जेका हुननि अख़्तियार कई इन जी हाणे ॻाल्हि अचे थी उन खां पोइ ॿियनि क़ौमुनि जे तबाही ऐं बर्बादी जूं ॻाल्हियूं ईंदियूं पोइ इहे पहिरीं हज़रत हल अताक छा तव्हां वटि पहुती आहे तव्हां वटि आई आहे ख़बर अताक माना तव्हां वटि आई तो वटि आई आहे छा तो वटि आई आहे हदीस दैफ़ इब्राहिम इब्राहिम जे महिमाननि जी ॻाल्हि तौरात में लिखियलु आहे 18 चैप्टर में ऐं 17 18 21 चैप्टर में इहा ॻाल्हि अचे थी दैफ़ इब्राहिम जी ॻाल्हि ऐं पंहिंजो दैफ़ इब्राहिम अल मुकरमीन इकराम वारा चङाई वारा भलारा जेके हुआ भलारा हुआ माना मलाइक हुआ फ़रिश्ता हुआ पोइ हाणे उते जेके आहिनि ॿ हिकिड़े क़िस्म जा आहिनि ऐं टियों जेको आहे सो ॿिए क़िस्म जो आहे मलाइक जेके आहिनि हिकिड़ो ख़ुशख़बरी खणी थो अचे ऐं ॿ जेके आहिनि से ख़राबु ख़बर खणी था अचनि उहे वञनि था होॾां सदोम ऐं गुमोर ॾांहुं पर हिते इहा गुफ़्तगू थिए थी हिननि जी पाण मंझि ऐं सूरत हूद अलैहिस्सलाम मंझि उहो आहे त पोइ मुजादिलो हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम करे थो उन्हनि सां हिकिड़ो जेको आहे उन मंझां लूत अलैहिस्सलाम जे बस्तियुनि जी बर्बादी जे ख़िलाफ़ु अलाह ताला सां हुजत करे थो इब्राहिम अलैहिस्सलाम उनजी ॻाल्हि ईंदी आहे इब्राहिम अल मुकरमीन मान वारनि जे इकराम वारनि जे शान वारनि जे फज़ीलत वारनि जे भलारनि जे जेके आया मिनी मलाइक हुआ फ़रिश्ता हुआ इज़दख़लू अलैहि जो हू दाख़िल थिया हुन वटि यानी हुन वटि आया फ़क़ालू सलामा चयो सलाम अलैकुम रहमतुल्लाह बरकातो या अहलल बैत ॿियंदा आहे क़ाल सलाम हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम खे जवाबु ॾिनो अलैकुम सलाम क़ौमुन मुनकरून दिलि में चयईं त हीअ त धारिया माण्हू ओपरा माण्हू आहिनि अजीब माण्हू आहिनि यानी मुंहिंजा ॾिठल वाइठल न आहिनि सुञाणू न आहिनि मुंहिंजा ओपरा आहिनि मुनकरून मुनकर हिते माना ओपरा आहिनि धारिया आहिनि यानी ॿिए कंहिं इलाइक़े जा आहिनि अलाए किथे आहिनि ख़बर न आहे पहिरीं सम्झई माण्हू आहिनि माण्हुनि जी शकिल में आया पोइ हाणे माण्हू ज़रूरु खाईंदा पीअंदा त हुनजी महिमानी कबी त बसि हुनखां पुछण खां खाईंदव कोन पुछिबो आहे असांजे दीन मंझि असांजे मज़हब में त चांहि पीअंदव मानी खाईंदव मानी त खाए आया हूंदव त इहे थींदियूं लेवल जेके आहे त मानी वञी खाइजो पंहिंजे घर में हीअं खणी चओसूं सिधो पर असां वटि जेको सिंध में रवाजु आहे जेको इब्राहिम अलैहिस्सलाम जो दीन आहे पंहिंजे अरबनि जो जेको तरीक़ो आहे सो इहो हो त महिमान खां पुछिबो कोन त को तूं खाईंदे या न खाईंदे हुनखां वञी डोड़ पाए वञी मानी ठाहे अचिबी खणी अचिबी पाणी मानी खणी अचिबो हुनखे पियारिबो मानी खाए बि पुछिबो कोन तूं खाईंदे पीअंदे इहो हिते असां वटि दस्तूर वरी हिते हिन मुल्क में ईअं आहे न्यूज़ीलैंड में यूरोप में असांजा छोकिरा ॿार बि सिखी विया आहिनि हलिया असां चवंदा खाईंदव चवंदासीं कोन खाईंदासीं ॻाल्हि बसि छुटी हुते
قال سلام قوم منكرون فراغ الى اهله पोइ हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम डोड़ी वियो हुन खां पुछण ॻाछण खां सवाइ वियो डोड़ पाए हली ही पंहिंजे फैमिली वारनि वटि فجاء بعجل سمين हाणे हिते बि रुॻो गाबे जी ॻाल्हि आहे जंहिंखे कुही खणी आयो यानी शीप कोंदा आहिनि या बकरी कोंदा आहिनि या गाबो कोंदा आहिनि या पंहिंजो कैमल जेको बि हूंदो हुन वटि महिमाननि जे कंदा आहिनि वीचारा अरब अॼु ॾींहं ताईं जेको भलो को महिमान हूंदुनि जंहिंखे भाईंदा आहिनि मूं जहिड़े जे लाइ कोन न कोन उहा त पाण बि ॼाणनि पर को चङो हूंदो त हुन लाइ ज़रूरु कोंदा अॼु बि ऐं पंहिंजे पाण वटि बि जेके सिंध में माण्हू जेको महिमान वञिबो हुन खां पुछिबो कोन हुन जे लाइ ज़रूरु कुझु न कुझु ठाहे मानी अचिबी पोइ मानी बि हूंदी लस्सी हूंदी पाणी हूंदी जेको बि हूंदो पर हीउ डोड़ पाए वञी गाबो कुही उनखे जेके सॼे खे ऐं खणी आयो पंहिंजो मानियूं पंहिंजे हज़रत सारा अलैहिस्सलाम खे हाजिरा अलैहिस्सलाम खां पछराए खणी आयो فراغ إلى أهله فجاء بعجل سمين समीन माना सणबो माना चर्बीअ वारो यानी सुठो गाबो मतारो अहिड़ो न खुथल सुथल पंहिंजो पिथल सिथल को गाबो खणी न जेका सुठी भली जेको हूंदो जानवर उहो कुर्बानी बि उनजी कबी आछिबो अलाह जे वाठ में बि जेको सुठो हूंदो लन तनालुल बिर हत्ता तुनफिकू मिम्मा तुहिब्बून ऐं पंहिंजो जेका ॻाल्हि पसंदि हुजे माण्हू खे उहा अलाह ताला जे वाठ में क़ुर्बान करे ईअं न आहे त जेका बुछड़ी ॻाल्हि शइ हुजे जेका सभिनी खां रद्दी शइ हुजे जेका उछलण जी हुजे जेका वेस्ट बास्केट में पुछलनि जी रद्द करण जी हुजे सा खणी अलाह जे नाले ते ॾिजे जीअं कारून पंहिंजे काबिल कई हुई ईअं न कजे काबिल जीअं कयो ईअं कजे जीअं हाबिल अलैहिस्सलाम कयो फराग़ समीन माना चर्बीअ वारो सणबो मतारो फ़क़र्रबहू इलैहिम पोइ अची पेश कयईं हुननि खे क़रीब कयईं वेझो कयईं यानी अचईं हुननि खे खाराइण जे लाइ ॾिनई अची अर्ज़ु कयईं फ़क़र्रबहू इलैहिम पोइ हाणे हू वरी खाइनि कोन पिया पुछे थो अला क़ाल अला ताकुलून छो नथा खाओ त हाणे छो नथो खाइण जी ॻाल्हि अॻे ज़माने में ईअं हूंदो हो त माण्हू जेकॾहिं कंहिं ते हमिलो करणु ईंदो हो को दुश्मन हूंदो त पोइ हुनजो नमक न खाईंदो हुनजो खाधो न खाईंदो छो जो हुन सां दुश्मनी अथसि दुश्मन नमक खाधाई त पोइ दुश्मनी न कंदो तंहिं करे जो खाइनि नथा थी सघे थो त हीअ दुश्मनी खां रिथे आया हुजनि मूंखे नुक़सानु पहुचाइण जे लाइ आया हुजनि इन करे हुननि खां ॾिनो ऐं हुनखां पुछियईं त अला ताकुलून छाला नथा खाओ छो नथा खाओ यानी मूंसां का वेर अथव मूंसां का दुश्मनी अथव छाजे लाइ नथा खाओ हाणे इहा ख़बर कोन्हे त फ़रिश्ता आहिनि नथा खाइनि फ़रिश्तनि खे खाइण जी ज़रूरत न आहे पर तौरात में लिखियलु आहे त न पोइ हू खाधऊं अलाह ताला करेक्ट कयो हिते त हू खाधो कोन हुननि पर उन्हनि पंहिंजो छो जो हू फ़रिश्ता हुआ उनखे खाइण जी ज़रूरत न आहे खाईंदा त पोइ वरी टॉयलेट में बि वेंदा इन करे टॉयलेट जी ज़रूरत कोन्हे हुनखे न को खाइण जी ज़रूरत आहे न को पीअण जी ज़रूरत आहे क़ाल ला ताकुलून छाला नथा खाओ फ़अौजस मिनहुम ख़ीफ़ा पोइ दिलि में रखियईं उन्हनि खां ख़ौफ़ डपु थियो हुनखे दिलि मंझि ख़ौफ़ थियुसि त अलाए दुश्मन करे आया आहिनि अलाए छा छो नथा खाइनि मुंहिंजो खाधो فأوجس منهم خيفة قالوا لا تخف चओ तूं डिॼ न असीं खाइण वारा न आहियूं यानी असां फ़रिश्ता आहियूं अलाह चई असां तूं डिॼ न असां खां तूं डपु न कर قالوا لا تخف وبشروه بغلام عليم असीं तोखे ख़ुशख़बरी ॾियण आया आहियूं हज़रत इसहाक़ अलैहिस्सलाम जी ख़ुशख़बरी ॾियण जे लाइ आया आहिनि इसहाक़ माना दाक मञा निकितो आहे दाक माना खिलणु त इन माना इन करे जो खिलिया हाणे पाण बि खिलियो पोइ हज़रत सारा अलैहिस्सलाम बि खिली हाणे खिलण जी माना दाक जी माना हिब्रू मंझि ऐं जेके रबाई आहिनि उहे चवनि था दाक माना मुंहिंजो मेंसिस अचणु उहो बि दाक आहे यानी खिलणु
यानी खिली माना असां इहे यूफेमिज़म इस्तेमालु कबा आहिनि लफ़्ज़ त मेंसिस खे चइबो आहे कपिड़ा अचणु फलाण अचणु अहिड़ा कंहिं बि लफ़्ज़ ईअं कोन्ह चइबो मेंसिस जे लफ़्ज़ कोन्ह वठिबो त पोइ ॿिया लफ़्ज़ इस्तेमालु कबा त दहक जी माना इहा आहे त उहा माना हाणे 90 वरीअ जी थी वई ऐं हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम 100 वरीअ जो थी वियो हाणे चईं त हाणे साईं असां वरी दहक थो थिए हाणे ॿार थो थिए हाणे कीअं थींदो मतिलबु त इहो हुनखे ख़्यालु आयो قالوا لا تخف وبشروا ख़ुशख़बरी न हुनखे बिग़ुलाम अलीम हुनखे इल्म वारे ग़ुलाम बचे जो छोकिरे जो ग़ुलाम माना छोकिरो पुट जो जेको इल्म वारो इसहाक़ अलैहिस्सलाम आहे ऐं ग़ुलामन हलीम सूरत साफ़ात में हुनजो ज़िक्र आहे हज़रत इस्माइल अलैहिस्सलाम ग़ुलामन हलीम आहे हलीम ॿार हलीम पुटु ऐं ग़ुलामन अलीम इल्म वारो पुटु इल्म वारो जूस जेके आहिनि यहूदी जेके आहिनि बनी इसराइल जेके आहिनि से सभई अलीम आहिनि इल्म वारा आहिनि अॼुकल्ह बि वाक़ई उहो इल्म वारा आहिनि सभिनी खां मथे ऐं पंहिंजो उन वटि घणो इल्मु आहे पर अरब जेको आहे सो हलीम आहे इल्म वारो आहे तिखा बि आहिनि जेके हींअर कावड़ वारा बि आहिनि पर इल्म वारा हज़रत इस्माइल अलैहिस्सलाम हलीम हो فبشروا بغلام عليم فأقبلت امرأته في سرة पोइ अकबलत आई वञी अॻिते वधी यानी हज़रत सारा अलैहिस्सलाम जेका टेंट में वेठी हुई अंदरि सा आई अमरत हू यानी हज़रत इब्राहिम जी ज़ाल यानी सारा अलैहिस्सलाम नालो कोन्हे हज़रत हाजरा जो बि नालो कोन्हे सारा जो बि नालो कोन्हे हवा जो बि नालो अलैहिस्सलाम जो कोन्हे कंहिंजो बि पर हुनजो अमरत हू माना हुनजी घरवारी यानी हज़रत सारा अलैहिस्सलाम फी सरतिन ॻाल्हाईंदे फसकत वजहा ऐं मथो पिठे मथे ते धक हयईं मतिलबु पाण खे मथे ते धक हयईं फसकत वजहा चहिरे ते कीअं थींदो चए सकत वजहा पंहिंजे मुंहुं मुबारक ते धक हयईं ॼण वक़ालत अजूज़ुन अक़ीम चई पोड़ी ठोठ थी वई आहियां अजूज़ आजिज़ थी वई आहियां पोड़ी थी वई आहियां अक़ीम संध आहियां यानी आउं कीअं ॼाणींदुसि अल्लाह वक़ालत अजूज़ुन अक़ीम क़ालू फ़रिश्तनि चयो कज़ालिकी ईअं ई थींदो तुंहिंजे लाइ के काफ़त जेका ज़ेर आहे कज़ालिकी तुंहिंजे लाइ ईअं थींदो यानी तुंहिंजो मसालो अलाह ताला हल करे छॾियो आहे हाणे तोखे थींदो तूं भले 90 साल जी हुज ऐं तुंहिंजो मुड़ुसु भले 100 साल जो हुजे पुटु तोखे थींदो अलाह ताला जी कुदरत सां थींदो अलाह ताला जो हुकुम सां थींदो कालू कज़ालिकी हज़रत ज़करिया अलैहिस्सलाम खे अलाह जे हुकुम सां हज़रत मरियम अलैहिस्सलाम खे ईसा अलैहिस्सलाम ॼमंदो अलाह जे हुकुम सां थींदो जॾहिं अलाह ताला हुकुम करे तॾहिं थींदो कालू कज़ालिकी काल रब्बुकी तुंहिंजो रब चवे थो त ईअं थींदो काल रब्बुकी इन्नहू हुवल अली हकीमुल अलीम तुंहिंजो रब ईअं थो चवे त तोखे पुटु थींदो हींअर यानी तुंहिंजे रब वटां असीं इहो हुकुम खणी आया आहियूं यानी हिन सां रब पाण हिते शामिलु कोन्हे पर तौरात में ॼण उहो जेको टियों आहे उनजे मुतलिक़ यानी हज़रत जिब्राईल अलैहिस्सलाम आहे टियों ऐं ॿिया 2 फ़रिश्ता आहिनि मीकाईल ऐं इसराफ़ील आहिनि केर आहिनि त पंहिंजो त पोइ उहो जेको टियों आहे जेको उहो हुनखे उहो ई चवंदा इहो शायदि रब आहे पाण ई पर उहो रब कोन्हे हज़रत जिब्राईल अलैहिस्सलाम आहे जेको आहे सो उहो चवे थो हुनखे त तुंहिंजो रब ईअं थो चवे यानी असांखे मोकिलियो अथसि इहो हुकुम ॾेई त तोखे इहा ख़ुशख़बरी तव्हांखे इहा ॿुधायूं ऐं पर असांजो कमु को ॿियो बि आहे रब तुंहिंजो जेको आहे हकीम आहे हिकमत वारो आहे छो तोखे पुटु हाणे ॼमंदो उन में बि हिकमत आहे ऐं उहो सभु ॼाणे थो अलीम आहे तंहिं करे सभई ॻाल्हियूं उन जे हथ में आहिनि ऐं इहो पाण कंदो ऐं तुंहिंजो मसइलो न आहे हाणे पुछनि था हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम पुछे थो
उन्हनि खां त तव्हां भला कहिड़े कम सां निकिता आहियो इहो मूंखे ख़ुशख़बरी ॿुधायो पिया महिरबानी तव्हांजी ॿियत वधीक आहे त अलाह ताला जे रहमत खां मायूस कोन थिबो वग़ैरह ॿियनि हंधनि ते सूरतुनि में आहे हिते अलाह ताला फरमाए हज़रत इब्राहिम पुछे थो हुन खां काल फमा ख़तबुकुम अय्युहल मुरसलून त तव्हां कहिड़े कम सां निकिता आहियो यानी कहिड़ो तव्हांजो चयाईं पोइ कहिड़ो आहे कमु तव्हांजो हे कासिद मुरसलून मैसेंजर्स जेके मोकिलिया पिया वञो तव्हां कहिड़ी क़ौम ते यानी मूं वटि त आया आहियो को ॿियो बि कमु अथव को या छा हाणे हिते हिन क़ुर मज बि ईअं आहे ऐं तौरात में बि हीअ ॿई ॼण वाक़िया छो जो गॾु था थियनि हिक ॿिए सां वास्तो आहे हिननि जो हिन करे ॿई केतिरियुनि जॻहियुनि ते क़ुर शरीफ़ में बि गॾु आहिनि केतिरियुनि जॻहियुनि ते अलॻि अलॻि आहिनि क़ालू जवाबु ॾियनि था फ़रिश्ता क़ालू इन्ना उरसिलना इला क़ौमिन मुजरिमीन जे असां मोकिलिया विया आहियूं ही कोन्हे क़ौम ॾांहुं जेके मुजरिम क़ौम आहिनि जुर्म करण वारा ॾोहारी क़ौम आहे परवर्ट क़ौम आहे लूत अलैहिस्सलाम जी क़ौम जेका आहे सदोम ऐं गुमोर जा इलाइक़ा जेके आहिनि सोडोमिस्ट आहिनि लवाती आहिनि लिनुरसिल अलैहिम हिजारतम मिन तीन असांखे इन लाइ मोकिलियो आहे त ले माना इन जे लाइ त लिनुरसिल त असीं मोकिलियूं लिनुरसिल अलैहिम उन्हनि ते मोकिलियूं हिजारतम मिन तीन मिटी जा पत्थर उन्हनि ते उछलियूं मुसव्वमतन इंद रब्बिक निशान कयल तुंहिंजे रब वठां यानी अलाह ताला हुननि खे निशान अॻु ई करे छॾियो आहे कहिड़ो कंहिंखे लॻंदो कहिड़ो किथे मारींदो उहो अॻु में ई निशान थियल आहिनि असांखे हुकुम थियो आहे त इहो वञूं लिल मुसरिफ़ीन इसराफ़ करण वारा हद खां लंघण वारा जेके यानी ज़ुल्म करण वारा यानी ॻाल्हि अलाह ताला जंहिं ॻाल्हि जो चयो आहे त हीअं न करियो उहे कनि था जंहिंजे लाइ अलाह ताला चयो आहे त हीअं करियो उहे नथा कनि हद खां लंघंदड़ आहिनि इसराफ़ करण वारा आहिनि فأخرجنا من كان فيها من المؤمنين हाणे हिते इहो एतिराज़ करणु हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम जो उहो सूरत हूद में आहे 11 नंबर सूरत में ऐं ॿियनि हंधनि ते ॿियूं डिटेल आहिनि हिते आहे पहुता पंहिंजो ॻाल्हि हज़फ थियल आहे यानी ॻाल्हि जो डिटेल हिन में न आहे हिते पर पहुता सदोम ऐं गुमोर में उते हज़रत लूत अलैहिस्सलाम वटि विया महिमान जी हैसियत सां ऐं उनखे लिकाइण जी कोशिशि कई होॾां माण्हू डोड़ूं पयूं पातियूं हिन ॾांहुं पहुचण जूं ऐं पंहिंजो पोइ हुनखे अलाह ताला बचायो वग़ैरह सॼी ॻाल्हि ॼण हज़फ आहे हिते डिटेल न आहे ॿियनि हंधनि ते उहे डिटेल आहिनि फ़ख़रजना मन कान फीहा मिनल मोमिनीन पोइ हुन बस्ती मञा जेके मोमिना हुया तन खे अलाह ताला कढियो मोमिनानियूं रुॻो ॿ हुयूं औरतूं न्याणियूं हुयूं हज़रत लूत अलैहिस्सलाम जूं फ़ख़रजना मन कान फीहा मिनल मोमिनीन जेके मोमिननि मझां हुया तन खे अलाह ताला कढियो फमा वजदना फीहा गैर बैतिम मिनल मुस्लिमीन हुनजे घर खां सवाइ ॿियो को मुस्लमान कोन अलाह ताला चयो त असांखे कोन लधो असांखे को ॾिसण में ई कोन आयो असां लधोसूं कोन वजद माना लहण जद वजद ॻोल्हण ऐं लहण जद वजद फमा वजदना फीहा इन सॼियुनि शहरनि बस्तियुनि मंझि कोन असां को ॾिठो लधोसूं कोन को गैर बैतिम मिनल हिन घर खां सवाइ जेका लूत अलैहिस्सलाम जो घर हो उन में संस ॿ न्याणियूं हुयूं जेके अञा परिणियल कोन हुयूं शायदि अॻियूं परिणियल हुयूं उहे ॿियनि हंधि त उहे बि उन्हनि सां हुयो ख़बर न आहे हुननि जी फमा वजदना फीहा गैर बैतिम मिनल मुस्लिमीन वतरकना फीहा आयतल लिल्लज़ीन यख़ाफ़ूनल अज़ाबल अलीम ऐं उन्हनि खे असां छॾियोसीं पोइ ते तरक कयोसीं पोइ ते छॾियोसीं फीहा उन सॼी ॻाल्हि खे यानी सदोम ऐं गुमारा जो जेके बर्बादियूं आहिनि उनजो डेड सी जो इलाइक़ो आहे सॼो उनखे पोइतनि जे लाइ आयत करे निशानी करे छॾीसूं त माण्हू अचनि उते इबरत हासिलु कनि वतरकना फीहा आयतल लिल्लज़ीन यख़ाफ़ून अज़ाबल अलीम जेके अलाह ताला जे वॾे दर्दनाक अज़ाब खां डिॼनि था
उन्हनि जे लाइ इन में आयतूं आहिनि। ऐं ॿिया जेके नथा डिॼनि अलाह जे अज़ाब खां, उहे अॼु बि जेके आहिनि से लवाती जी प्रचार कनि था, बल्कि उनखे हक़ु सम्झनि था, उन जूं शादियूं कनि था, हाणे मर्द मर्दनि सां, औरतूं औरतुनि सां। पर अलाह ताला पंहिंजे पनाह में रखे ऐं इन फितने खे अलाह ताला असां खां परे रखे ऐं असांखे उन में मुब्तला न करे। असांजे क़ौमुनि खे अलाह ताला पंहिंजे अज़ाब, हाणे हिते ई 37 आयतूं थी वियूं घणियूं पंहिंजो वफ़ी, हाणे हिन खां पोइ मूसा अलैहिस्सलाम जो ॿियनि क़ौमुनि जो ज़िक्र ईंदो। हाणे हिते असीं वक़फ़ो करियूं था। अल्लाह मग़फ़िरना वरहमना वरज़ुक़ना वफ़ज़ना वहदना इला सिरातिल मुस्तक़ीम सिरातिल लज़ीना अनअमता अलैहिम गैरिल मग़दूबि अलैहिम वलद्दालीन आमीन। रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम व तुब अलैना इन्नका अंतत तव्वाबुर रहीम। हस्बी अल्लाहु ला इलाहा इल्ला हु अलैहि तवक्कलतु व रब्बुल अर्शिल अज़ीम।